सीमा हैदर पंहिंजे चयनि ॿारनि समेत पाकिस्तान मां नेपाल जे रस्ते भारत में दाख़िल थी पंहिंजे दोस्त सां शादी करे वरिती जंहिंखां पोइ जोड़ो ॿिन्ही मुल्कनि में ख़बरुनि में रहियो ऐं मुख़्तलिफ़ क़िस्मनि जा शक बि पैदा थींदा रहिया सीमा हैदर जे भारती मुड़ुस सचिन चयो हो त हुन ॿ हज़ार उणवीह में पबजी गेम ते सीमा हैदर सां दोस्ती कई हुई ऐं पोइ ॿिन्ही खे प्यारु थी वियो हिन गेम जे ज़रिए ई ॿिन्ही जा राब्ता वधिया ऐं पोइ व्हाटसऐप ते ॻाल्हियूं कंदा हुआ सीमा हैदर ते जासूसी ज़ाली कागज़नि मज़हब जी तबदीली समेत सियासत जा बि इल्ज़ाम लॻा ऐं हाणे संदसि हुजण वारे मामले ते बहस शुरू है सचिन ए सीमा हैदर गौतम बुद्ध नगर जिले के इलाके ग्रेटर नोएडा में रहन था भारतीय रिपोर्टन मूज सचिन मीना जल्द ही पीयू बणचण है इनखा सीमा हैदर की सचिन मीना के बार की माओ बणजन बाबत पिण ख़बर गर्दिश में हुई जिनकी भारतीय मीडिया हाँ तस्दीक कई है ख़्याल रहे सीमा हैदर पाँच बचल जिंदगी सचिन मीना से गुजारण जो फैसलो कद बजार टवी में भारत जो बॉर्डर क्रॉस हो जिथे खेस गिरफ़्तार किया वो हो जांच बाद वक्त हु भारत में हिंदू मजहब तहत रही रही है